KGM Music presents म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। लॉकडाउन होता गइल पता नइखे कारे बोला मुझसे कनवा को बनिले अवतारे बोला मुझसे कनवा को बनिले अवतारे। लॉकडाउन होता गइल पता नइखे कारे बोला मुझसे कनवा को बनिले अवतारे बोला मुझसे कनवा को डीजे कंचन राज बोला मुझसे मीन चौक चौसीमा वैशाली। बोला मुझसे कनवा को बनिले मुलाकात में हम हो गए पागल मिलही के रहे तले लॉकडाउन लागल। एक मुलाकात में हम हो गए पागल मिलही के रहे तले लॉकडाउन लागल। सुन सुन जान कब मिलब हो तोहरे ला दिल रोज तड़पता तड़पा के दीवाना के जाना ले बेकार बोला मुझसे कनवा को बनिले अवतारे। लॉकडाउन हटा गइल पता नइखे कारे बोला मुझसे कनवा को बनिले अवतारे बोला मुझसे कनवा को डीजे कंचन राज बोला मुझसे कनवा को मीन चौक चौसीमा वैशाली। बोला मुझसे कनवा को बनिले राइटर राजेश से खूब कर रोज बात रे मिलही के खातिर गइल रहे काल्हे रात रे। राइटर मनोज कर तो से बात रे मिलही के खातिर काल्हे गइल रहे रात रे। सुन सुन ये जान जल परैयत भोर सुन सुन ये जान जल परैयत भोर बबलू बाबा हाली के छोड़ा दिली कारे